कहा था, लेकिन हमन ला जान नहीं देते। चल रवि भाई, उठ, हमन ला गाड़ी से जाना है। चल, चल, चल। हमन अदर साइड में रखो, हमन यहाँ रखो तो नहीं रहन, चला। नहीं, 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 हम मत अपने मन खींचत, अपने मन। गलती से खींचा। नहीं, वो बोला था कि इसको खींचा नहीं तो मेरा वो झिल्ली ला डरे। बराबर लगा तो ले। वो झिल्ली ला मैं डरे। नहीं पहना। यही रुके रह, वही बैठे। मार दूं मैं, आगे तक भी जाके। और आगे भी नहीं जाए, मारा तो ही तेरा। मैं जा। ले कहाँ संग में मैं बता, तो ला बैठा रहा। भैया बोला था, अपन काम करे जान भी आवा था। चल, जाथन गाड़ी छोड़े, चल। नहीं करूँगा यार। वो गाड़ी तो छोड़े लगी वो, गाड़ी। चल, गाड़ी छोड़े लगी, चला। यही तो सबसे पहले पोस्ट करूँ अपनी वीडियो। चल, गाड़ी छोड़। चल दे, गाड़ी चल। डर लगता है यार, समझो नहीं। दूसरा जगह है तो। नहीं तो हम नाटक, जिसको नाटक समझ आती है। मारना है यार। नहीं करूँगा। मना करता है, मैं रैपू निकलूँ, ट्रेन बैठ के पूरा भाग जाऊँगा कहाँ तो मैं। ऊपर से नया का कौन टूरा मन, देख तो कोनो संगवारी मिले नहीं है। ले भैया, ते रुक, मैं अपन काम मोला करके आन दे भाई। जावे मत ते अभी छोड़ के बता। लेकिन जाबो ना अभी। नीचे में बैठो, चल। एमन सब पूरा क्लियर आ जाए ना तब आओ। हाँ, चल। पहचान के ये कौन? चल, पहचान के देख के आथन, चल तो। अरे, ऐसे मत जाया करो। मैं नहीं जाऊँगा भाई। चलो बाबू, नीचे चलो। नहीं, रुके रहा तो, रुके रहा तो का दिक्कत है? रुके रहा तो का दिक्कत हो? नहीं, नहीं, कहीं नहीं, चल हट। नहीं ना, फालतू डर ना। नहीं जान, कहूँ नहीं जान, चल, चल, कहूँ नहीं जान। नहीं जान, अभी कहीं नहीं जान। के बजे? चप्पल पहन रही भाई। चल हट, तुम्हारा चप्पल बन जान दे, हटा, हटा। ले जाओ तो बाहर। रहो ना तो इहें रहो ना ही। छोड़ा तो चाबी तो पकड़ गाड़ी। अरे नहीं, पकड़े तो नहीं। तो ये मन हा, हमन गाड़ी छोड़े बर जात रहे हन, लेकिन ये मन हा डर के मारे, ये मन हा नहीं रहा, रूम में खेती निकल गए। बता। चप्पल नहीं पहने, चप्पल। डर नहीं रहिस तो नहीं रहिस, कुछ ला होई तब तो हमन ला डर रहिस, ओ तो काम नहीं रहिस, तब हमन अच्छा, ये लगा। कुछ नहीं करिए, सारे काम। पानी गिरते छे का? मेरा सामान। आप मन अभी जस्ट देखे हो वीडियो ला, आप मन ला कुछ समझ में नहीं आइस होही, लेकिन हमन ला बहुत डर लगे रहिस ओ टाइम। ये विशाखापट्टनम के गे रहे वहाँ के रूम, और यहाँ सब ठीक रहिस, उतना टाइम से सब ठीक रहिस। जैसे हमन चर्च से होके आए हैं, ओकर बाद वहाँ के जितना फोटो क्लिक कराए हैं हमन, हाँ, वो बहुत मतलब खतरनाक क्लिक होए रहिस हे। क्लिक सही होए रहिस हे, लेकिन कोई आँख मा त कहीं मुँह मा, तो मतलब हमन पहचान नहीं आत रहिन कि हमन हरन कहिके, एकदम भूत टाइप से अजीब से दिखे। वो फोटो मन ला अचानक देख डलेन हमन हा रूम मा, तो हमन ला वहाँ से डर होगे, थोड़ा एकदम डर लगिस हवे। ओकर बाद वो डॉल बोलिस हे, वहाँ से एकदम ज़्यादा डर होगे हमन ला। और एमन जाने वाला रहिस हे गाड़ी ला छोड़े बर, लेकिन ना हमन इतना डरत रहिन कि हमन रह नहीं पात रहिन रूम में। तो हमन का करे, नीचे काउंटर जहाँ पे बैठे रहते भैया मन ह नीचे हॉल में, वहाँ जाके हमन पूरा रात तक बैठे रहेन, पूरा नहीं तो आधा रात तक बैठे रहेन वहाँ वेट करत ओकर मन के। आइस हे तब हमन आहन। लेकिन वीडियो में आप मन ये चीज़ देखे हो जरूर, का बोलथे, खुद ही हमन हा डरत हन एक दूसरे, मोर पैर में झिल्ली टच होगे, मैं डर गया, मोला देख के मोनिका दीदी डर गे, वो डर के सीधा काला पकड़िस हे, लाइट ला, और लाइट ऑफ होगे। और वही चीज़ ला फिर डरेन, खुद लाइट ऑफ करिस हे, खुद लाइट ऑन करिस हे। ये चीज़ ला आप मन एक बार और देखो अच्छा से, जो मन नहीं देखे हो ते मन, आप मन ला भी हंसी आही। ए ना हमर वीडियो के लिए नहीं रहिस हवे, हा अचानक से शूट भी कर दिस वीडियो ला, तो एला व्लॉग डाल देन। तो ऐसे कुछ रहिस हवे वहाँ के विशाखापट्टनम के, आप मन ला समझ नहीं आइस होही करके मैं आप मन ला बतात हूँ। और पुरी वाला तो बहुत वाला देखे हो, वो तो सिर्फ मस्ती रहिस हवे, लेकिन वो सिर्फ मस्ती रहिस, वहाँ उतना डर नहीं लगिस, लेकिन यहाँ डर लगिस हे। ऐसे रहिथे ना कुछ तो भी ऐसे वाला, वही वाला। तो कैसे लगिस वीडियो, थोड़ा देख के बताओ आप मन। डर लगिस होही, नहीं लगिस होही मोर ख्याल से, काबर एकदम अचानक से वीडियो रहिस, हमला बहुत डर लगिस लेकिन। तो अब मिलथन नेक्स्ट वीडियो में।